नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. महिलाचे दौर्जन्य करतल्या प्रज्वल रेवण्णा हेमका अटकेची मागणी. कारवार हजारांशी महिलाचे दौर्जन्य प्रकरणात आरोपी आशिल्ले सांसद प्रज्वल रेवण्णा हेमका अटक करचो आग्रह करून काँग्रेस तर्फेन कारवारात आंदोलन केले. प्रज्वल रेवण्णा विरुद्ध फलक प्रदर्शन करून घोषणा दितेर महिला काँग्रेस कार्यकर्त्यान फलक जळोवन आक्रोश व्यक्त केलो. राजकीय प्रभावाचेर बायलांचेर अन्याय करतल्या व्यक्तीक निवडणुकीत स्पर्ध करचो अधिकार दिवूं जायना अशी ताकीद दिली. जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष सुजाता गांवकार हेमी सांगले की अत्याचारी प्रज्वल रेवण्णा हेमका ताबडतोब अटक करून संत्रस्त महिलेक न्याय दिवूं जाय. बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणच्या बीजेपीलो हो महिला विरोधी धोरण दिसून येता असो तेमी तोमणो मारलो. महिलाचेर लैंगिक दौर्जन्य करून स्त्री कुलाक काळीमा फासच्या प्रज्वल रेवण्णा हेमगेल भावचित्राक उज लावन आक्रोश व्यक्त केलो. उत्तर कन्नड जिल्हा महिला काँग्रेसा वतीन कडवडात धिक्कार केलो. ಪ್ರಜ್ವಲ್ ರೇವಣ್ಗೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ಅಮಾನುಷವಾಗಿ ಲೈಂಗಿಕ ದೌರ್ಜನ್ಯವನ್ನ ಬೆಸಗಿದಂತ ಪ್ರಜ್ವಲ್ ರೇವಣ್ಣ ಅವರಿಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ. ಕೂಡಲೇ ಅವರನ್ನ ಬಂಧಿಸಿ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕಂತ ನಾವೆಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇವತ್ತು ಅವರ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಗೌರವಾನ್ವಿತ ಸಂಸದನಾಗಿ ದೆಹಲಿಗೆ ಹೋಗುವಂತ ಒಂದು ಪ್ರಜ್ವಲ್ ರೇವಣ್ಣರವರು ಪೆನ್ ಡ್ರೈವರ್ ಮೂಲಕ ಈಗಾಗಲೇ ಎಲ್ಲ ಸಾಬೀತುಗಳೊಂದಿಗೆ ಅವರನ್ನು ಸಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಕೂಡಲೇ ಕಾನೂನಿನ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅವರನ್ನು ಬಂಧಿಸಬೇಕು, ಅವರಿಗೆ ಶಿಕ್ಷೆಯನ್ನು ಕೊಡಬೇಕಂತ ನಾವೆಲ್ಲ ಮಹಿಳೆಯರು ಸಹ ಇವತ್ತು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕೂಡಲೇ ಶಿಕ್ಷೆ ಆಗಲಿ ಅಂತ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ಮಹಿಳೆಯರ ಮೇಲೆ ದೌರ್ಜನ್ಯದ ಆಟವನ್ನು ಆಡಿ ಇಂಥ ಒಂದು ಅಮಾನುಷವಾಗಿ ಕೃತ್ಯವನ್ನು ಎಸಗಿದಂಥ ಇಂಥವರಂತೂ ಸಂಸದರಾಗಿ ಹೋಗಿ ನಮ್ಮನ್ನ ಆಳುವಂತ ರೀತಿ ಇದೆಯಾ ಅಂತ ನಾವು ಇವತ್ತು ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ಹಾಕಬೇಕಾಗಿದೆ. ಅದೇ ನಮ್ಮ ಮೊನ್ನೆ ಮೋದಿಜಿಯವರು ಬಂದು ಅವರ ಬಲದಲ್ಲಿ ಕುಳಿಸಿಕೊಂಡು ಇಂಥವರಿಗೆ ಓಟನ್ನು ಕೊಡಿ ಅಂತ ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗಲಿಲ್ಲ. ಬೇಟಿ ಬಚಾವೋ ಬೇಟಿ ಪಡಾವೋ ಅಂತ ಒಂದು ಮಾತಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಮೇಲೆ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ದೌರ್ಜನ್ಯ ಎಸಗಿದಾರಂತ ಅಂಥವರನ್ನ ಸೀಟು ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತು ಸಂಸದರನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ಕಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಡೆಲ್ಲಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಇದು ಅಮಾನುಷವಾದ ಒಂದು ಘಟನೆ, ಅಮಾನುಷವಾದ ಕೃತ್ಯ. ಇಂಥವರನ್ನ ಕುಕೃತ್ಯವನ್ನು ಎಸಗಿದಂಥವರಿಗೆ ಇವತ್ತು ಅವರನ್ನ ಬೆಳೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಇದು ಎಂತ ಒಂದು ನೀತಿ. ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರದ ಈ ನೀತಿಯನ್ನ ಅದು ಡಬಲ್ JDS ಹಾಗೂ ಬಿಜೆಪಿಯ ಮೈತ್ರಿ ಪಕ್ಷ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಮಾಡಿದಂತ ಈ ಒಂದು ಸಂಸದನ್ನ ಕೂಡಲೇ ನಮ್ಮ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಕೂಡಲೇ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿ ಅಂತ ನಾವು ಎಲ್ಲ ಮಹಿಳೆಯರ ಪರವಾಗಿ ಇವತ್ತು ನ್ಯಾಯವನ್ನ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಪ್ರಜ್ವಲ್ ರೇವಣ್ಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ. ಅಮಾನುಷವಾಗಿ ಕೃತ್ಯ ಎಸಗಿದ ಪ್ರಜ್ವಲ್ ರೇವಣ್ಗೆ. कारवारच्या बैतकोल न्हंयेत बुडून आवय धुयेले मरण. कारवारच्या बैतकोल न्हंयेत आवय आणि धूव काळे कोंडे काढू गेले तेन्ना अकस्मात पाय निसन उदकात पडून मृत जाल्ली घटना आज कारवारात घडली. रेणुका आणि सुजाता अशी आवय धुयेली नांवां असून कारवारच्या शहर पोलीस ठाण्यार या प्रकरणाची दाखल झाला. करावळी रक्षक दळाच्या कर्मचाऱ्यान मृतदेह शोधून वयर काढले. पुढे तपास पोलीस करतेर आसात. जिल्ह्याच्या मतदाराक कसलीच मदत करून जाल्ल्या कागेरीक मत मागचो अधिकार ना. अतिक्रमणदारालो स्पष्ट जबाब. कारवार जिल्ह्याच्या अतिक्रमणदाराली समस्या समजून तेमकां न्याय दिवूं जायना जाल्ल्या कागेरी हेमकां डोळ्यात रक्त ना. लाखांशी अरण्य अतिक्रमणदारान हेजे पयलीं भर वतात विधानसौधा मुखार धरणेक बसून न्याय मागतना सभाध्यक्ष आशिल्ले विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी भायर येवन आपल्या क्षेत्राच्या मतदाराक असतना गप्प राविल्ल्या उत्तर कन्नड जिल्ह्याच्या लोकां मुखार आता मत मागूंक खिंची नैतिकता आसा. आता खिंची तोंडान या लोकांकडे मत मागतले अशें मार्गरेट आळवा हेमी सांगले. कारवार ब्लॉक काँग्रेस वतीन लोकसभा निवडणुके प्रयुक्त कारवारच्या शिरवाड बंगारप्पा नगरात आयोजित केलेल्या प्रचार सभेत तेमी उलयताले. या वेळार आमदार सतीश सैल, लोकसभा उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर, सुजाता गांवकर, प्रभाकर माळसेकर, समीर नायक,
राघू नायक आणि इतर प्रमुख हजर असले. 64ನೇ ಇಸ್ವಿಯಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ MP ಆಗಿದ್ದೆ. ಎಷ್ಟೋ ನಿಮ್ಮ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೆಚ್ಚು ಮಾತಾಡಬೇಕಂತಿಲ್ಲ. ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ನಾಯಕರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಅಂಜಲಿ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ದೇಶಪಾಂಡೆ ಜಿ ಅವರು ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ನಾಯಕರು. ಜಾರ್ಜ್ ಸಾಬ್ರು ನಮ್ಮ ಮಂತ್ರಿಯವರು. ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲರನ್ನು ನೋಡಿ ಬೈದು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಬರೋರು ನಿಮ್ಮ MLA ಇದ್ದಾರೆ. ನಾನು ಎರಡೇ ಮಾತು ಹೇಳಬೇಕಾಗಿದೆ ಇವತ್ತು. ನಮ್ಮ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ನ ವಿಷಯ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಒಳ್ಳೆಯವರು, ಮಹಿಳೆಯರು ಯಾವಾಗಲೂ ಗಂಡಸರಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾನು MP ಇದ್ದೆ, ಎಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆ ಇಲ್ಲಿ ಅಂತ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ MP ಬರಲಿಲ್ಲ. ಈಗ ಪುನಃ ಒಬ್ಬ ಕಾಂಗ್ರೆಸ್ MP ಅನ್ನು ತರಲಿಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಸಂಕಲ್ಪ ಆಗಿದೆ. ಎಲ್ಲರೂ, ಮಹಿಳೆಯರು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು ಕೂಡ ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ಮತವನ್ನು ನೀಡಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಅಭ್ಯರ್ಥಿಗೆ ಗೆಲ್ಲಿಸಬೇಕಂತ ಹೇಳಿ. ನಾನು ಸ್ವಲ್ಪ BJP ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ನ ವಿಷಯ ಇವತ್ತು ಹೇಳಬೇಕು. ಸ್ಪೀಕರ್ ಇದ್ರು, ಸೋತರು, ಪರವಾಗಿಲ್ಲ, ಈಗ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಸಿರ್ಸಿಯಿಂದ. ನಾನು ಒಂದೇ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವಿಷಯ ಹೇಳಬೇಕು. ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಪ್ರೊಟೆಸ್ಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಆಯಿತು. ಸುಮಾರು ಎಷ್ಟು ಲಕ್ಷ ಬಂದಿದ್ರು? ಎಷ್ಟು ಜನ ಇತ್ತು? ಒಂದು 4-5 ಲಕ್ಷ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದಿಂದ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ರು. ಸಾವಿರ ಜನರು ಅಲ್ಲಿ ಬಂದು ಬಿಸಿಲಿನಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ರು ಧರ್ಮದಲ್ಲಿ. ನಮ್ಮ ಅತಿಕ್ರಮಣದ ಅಧಿಕಾರವನ್ನು ಸರಿ ಮಾಡಿ ಕೊಡಿರಿ. ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ, ಸಿರ್ಸಿಯಿಂದ, ಕಾರವಾರದಿಂದ, ಇಲ್ಲಿಂದ ಎಷ್ಟೋ ಜನ ಇದ್ರು. ನಾನು ಹೋಗಿದ್ದೆ, ಇಡೀ ದಿವಸ ಕೂತರು. ನಮ್ಮ ಸ್ಪೀಕರು ವಿಧಾನಸೌಧದಿಂದ 1 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬರಲಿಲ್ಲ. ತಮ್ಮ ಜನರ ಮುಂದೆ ಬಂದು ಮಾತಾಡಿ, ಸಹಾಯ ಮಾಡ್ತೀನಿ, ನಿಮ್ಮ ಇದ್ದಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನೋಡ್ಕೊಳ್ತೀನಿ, ನಿಮಗೆ ನಾನು ರಿಲೀಫ್ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ ಈ स्पीकर ಹೊರಗೆ ಬಂದಿದ್ದ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.